चल बसंती, तोर मकसद के कामयाब में ते पहुंचत हस। लड़की चल दिस मेला घूमे बर, जइसे सोचे रहे वइसे वइसे होय। अब ए पार तोर इम्तिहान के घड़ी हे, देख का कर सकथस इहाँ रानी बने बर। अब तोर ऊपर इम्तिहान के घड़ी हे बसंती, तोला राज करना हे तो ये लड़की ले घर से निकालना हे। अब ये लड़की ला घर से निकालबे तभी ते रानी बन के रबे। ये बात मोर भाई ह बोलिस ते बरोबर बोलिस हे। आज मोला उही इम्तिहान के घड़ी परीक्षा में पास होना हे मोला। देखथों, चलथों घर डहर। माँ, ए माँ, घर में हवस नहीं या? आई, ज्योति, ये दई, कइसे करत हस ते हवा? मार झकझक झकझक करत आत हस, अब मोला धर के एक भावर घुमावत हस। तोला लाज शरम नइ लागे बा? मोला मार धर के तंती तंती घुमावत हस। चल ले डहना। का होगे माँ? कसे ज्योति? मार सज धज के आ हस ते, हाँ? अब मोला झिझोट के घुमावत हस, तोला कहीं लागथे कि नइ लागे वो? का होइस माँ? महूँ तो लइका हरों, एक चटकन मार दे, टिक, टिक, टिक। हाँ। का होगे कहि कथस? तोला केहेंव अलमारी खुल्ला हे, जा उहाँ के पइसा तोर मन भर के निकाल ले कहि केहेंव। तोर बाबू जे दिस मोला 10 लाख रुपया, वो सब्बो पइसा लेके तैं कहाँ करे वो? ते कइसे कथस माँ? अतना बड़े चोरी के इल्जाम मोर ऊपर मत लगा माँ। अई, इहाँ ते अउ मैं हवन, तोर मोर सिवाय इहाँ कोई दूसरा नइ हे। ते नइ निकाले होबे, त कोन निकालही वो? कहाँ करे पइसा वो, ते पइसा ला वो? मैं नइ जानों माँ। आज ये तो एक पइसा के बहाना हे। तोला ये घर से निकालहूँ तभी इहाँ रानी बन के रहूँ मैं, हाँ? ये मोर अभी कसम हे। जब तक तोला घर से बाहर नइ निकालहूँ, तब तक के सुकून के चैन नइ मिले मोला। अब मोला ये घर में रानी बन के रहना हे। जब तक तोला घर से बाहर नइ निकालहूँ, तब तक के मैं चैन के नींद नइ सोतों। अभी आवत हस ते, हाँ? अब मोला मार एक भावर घुमा के ओतिक ओतिक पइसा धर के निकाले हस। अब पइसा ला बता, तो पता नइ हे तोला। चल बता। मैं अतिक अतिक पइसा ला नइ जानों माँ। ते मोर ऊपर चोरी के इल्जाम मत लगा माँ। तोर सिवाय पइसा नइ निकाले कोई तो कोन निकालही वो? ये ते अउ मैं बस हवन। मैं नइ जानों माँ। सच सच बता ज्योति, नइ तो देखबे तोर खाल नइ उधेड़ देहूँ, देखबे। का समझे हस ते हा? भले कतको मार माँ, भरकुन मैं पइसा ला नइ निकाले हँव माँ। आज तोर बाबूजी आही परदेस ले अउ मोला पूछही, बसंती, 10 लाख रुपया दे रहेंव सरकारी काम के पइसा, ओला कहाँ करेस कहिही त मैं का जवाब देहूँ वो? लाने म लान बसंती मोर पइसा ला, नइ ते देखबे तोर चमड़ी उधेड़ देहूँ, समझे? चल उठ। उठ। नहीं। चल उठ। ते हा पइसा नइ निकालबे त कोन निकालही पइसा ला? मैं पइसा ला नइ जानों। तोर सर के कसम खा के कहाथों माँ। चरण के पैर मत पर जा। जा मोर पइसा ला, पइसा ढूंढ के ला, लान पइसा ला, लान पइसा ला वो। आज 10-10 लाख पइसा लेके ते हा तोर संगवारी यार मन में उड़ा डरे। अब आज ते हा पइसा पूछथों मैं त मोला रो रो के डरवाथस ते हा। चल मोर घर से निकल, चल मोर घर से निकल, चल। खाल उधेड़ देहूँ तोर, समझे? तोर ममता के छाँव म दाई, राखेस मोला जान के। कोन जनम के बदला मोर संग मया। अरे धिक्कार हे तोर जइसे ला, मोर दुआरी म रबे ते, समझे? करम के जली, करम के मारी, तोर किस्मत खराब हे, जे आज मोर किस्मत खराब करे ला हस ते। नहीं माँ। जब तक ते मोर पइसा ला के नइ देबे, तब तक के तोला मैं का गति करूँ, ते देखबे ते। चल, पर चल। समझे? चल मोर पइसा। पैसा, 10-10 लाख रुपया ला ते कहाँ करके नहीं डारे माँ। उड़ा डाले का वो? का समझे ते, समझे? का होगे लइका के संग? दाई ददा नइ साथ हो, एकर सर तोर हाथ हो दाई। कहाँ नाथ हो? कहाँ गेस मोर जनम देवइया महतारी? तोर बहुत सुरता आथे माँ, तोर करा बुला ले माँ। ते आज तोर करा बुला ले माँ कहिके चिल्लात हस, ते हा करम के जली, पैदा होते ही तोर महतारी ला खा डारे। आज ते माँ ला चिल्लावत हस, ते हा। आज ये बसंती के किस्मत में आके ते बसंती के किस्मत खराब करने वाला होथस कोन? चल मोर घर से निकल जा, चल घर से निकल, चल, चल, चल मोर पैसा, चल मोर पैसा, चल मोर पैसा ला। हाल उधेड़ देहूँ तोर पैसा ला अगर मोर नी लाने ते। आज रो रो के चिल्लात हस, कोई बचाने वाला नहीं आय मतलब के दुनिया में, सिर्फ बसंती बचाही तोला, अउ कोई दूसरा बचा के नहीं आय। चिल्ला, चला, चिल्लाना हे ओला। कहाँ गेस मोर बाबू गा? तोर बहुत सुरता आथे गा। जल्दी से आ जाना गा। अइसने कोई माँ के मया राखे छैया। मैं दोबारा मार नहीं डालन गा बाबू गा। ते अतिक जान ले घर ले बाहिर नहीं निकले हस। चला, अतिक जान ले ते घर ले बाहिर नहीं निकले हस। तोला कतिक ले बताओं मैं हर। दुनिया ल ढूंढा पीट पीट के रो रो के चिल्लात हस, खोर गली के ला सुनवात हस ते। पैसा ल मांगत हो, पैसा ल मांगत हो त पैसा ल नहीं देवत हस। अउ रो रो के दुनिया ल गोहार खड़े हो। नहीं, नहीं करत हस। मैं घर ला छोड़ के कहाँ जाऊँ? कहीं दुनिया में जा, जहन्नुम में जाके अपन जान ला गंवा, कुछ भी कर, लेकिन मोर दुआरी में ते सांप नहीं रह सकत। चल मोर हम निकल। अरे राम, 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 राम। आज ये कहाँ के अंधा लंगड़ा लूला मोर दुआरी में आके दर दर के भटकत मोर दुआरी में आवत हे। हे भगवान, अतिक भी करलई, अतिक भी दुख दरद कोई ला मत दे भगवान। आज यहाँ आँखी के अंधरा, पैर के लंगड़ा, कोन जानी कहाँ से आवत हे, कहाँ से नहीं, खाना पीना खाए कि नहीं खाए। आज ये बसंती के दरवाजा में आके प्राण ला गंवाए के मुखाग्नि में आ गे हे। बेटा सूरदास। अम्मा। खड़े हो बेटा। का सूरदास? अम्मा। ये धर तोर लकड़ी ला। कहाँ से आत हस रे? मोला केहेस माँ। हाँ? मैं तो अब्बड़ दूर ले आवत हँव माँ। ओहो, तोर हालत ला देख के अइसे लगथे ते बहुत दिन के लांघन भूखन घूमत हस बेटा। सही बात हे माँ। ते काकरो घर में जाके ठोमा भर पसिया या पानी नहीं मांग लेते बेटा? मोला केहेस माँ, मैं तो आँखी के अंधरा हूँ माँ, कहाँ जाऊँ, कहाँ नहीं जाऊँ माँ। अरे राम, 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 राम। हे भगवान, अइसन भी काकरो जिंदगी के रचना ला मत रच भगवान। आज ये बेसहारा, आँखी के अंधरा और पैर के लंगड़ा ये दुनिया, जालिम दुनिया में मैं कहाँ जाके जिंदगी करी? आज भिक्षा मांगत मांगत आज ये बसंती के दरवाजा में आके रोत हे, गिड़गिड़ात हे। अरे राम, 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 राम। हे सूरदास। हाँ माँ। ते फिकर मत कर बेटा, का होइस हे जालिम जमाना, ये माया के दुनिया हरे, तोला साथ नहीं दिस बेटा, लेकिन आज ते बसंती के दरवाजा में आ हस, तोर खुशियाँ से मैं लाद देहूँ बेटा। सही कहत हस माँ। ते आज भूखे पड़े हस, प्यासे पड़े हस, तोर भूख के पेट ला भी भरहूँ बेटा, तोर आँखी के अंधरा हरस, पैर के लंगड़ा हरस, ओकर सहारा भी तोला देहूँ बेटा। सही कहत हस माँ। सच कहत हों बेटा, ते मोर बात ला मान, इही मेर खड़े रह। मैं तोर अइसे साथी देहूँ, अइसे जीवन साथी धराहूँ बेटा, जो सात जनम तक के तोला काम आही रे। हाँ माँ। इही मेर खड़े रह बेटा, हैं? हाँ माँ। चुपचाप रह। चल उठ, चल, चल। रोवत हस, दुनिया ल सुनावत हस घोर गली में जाके। आज तोरे वजह से मोला ये करना पड़त हे। ते ह अगर ये घर में नहीं रहते तो मोला ये हाल करना नहीं पड़तिस। आज मोला किसी भी प्रकार से मैं राज करना हे, तेकर वजह से चुपचाप खड़े रह बे, ये गति करत हों तोला, समझे? दे हाथ ला। हाँ माँ। ओतेक दिन ले ते ये लकड़ी ला सर के सहारा करत ते हा, अइसे अइसे टमड़त टमड़त ते जाके रस्ता बाट ला बाटत ते हा, रस्ता के सहारा मांगत रहे बेटा। हाँ माँ। मगर मैं हर तोला एकर से अच्छा वाले तोला सहारा देहूँ बेटा, ये लकड़ी ला मैं फेंक देंव तोर। काबर माँ? काबर फेंक देंव समझे? हाँ माँ। काबर? ये लकड़ी के बदला मैं हा तोला जीवन साथी एक सहारा देहूँ बेटा। जाके दुनिया में कहीं जाके जिंदगी ला जी लेबे बेटा। नहीं माँ। नहीं माँ। ते का करत हस माँ? ते का करत हस माँ? मैं एला नहीं राख सकंव माँ। मैं सोचत रहेंव कि मोला पेट भर खाय ला दिही, लेकिन ते का करत हस माँ? कस रे सूरदास। हाँ माँ। तोर दिमाग खराब हो गे हे सूरदास। नहीं माँ। एक तो आँख खराब हे, पैर खराब हे, ओकर साथ साथ तोर दिमाग बुद्धि नाश हो गे रे। जब मैं तोर भलाई सोच के मैं हर तोर ऊपर करलई मर के आज मोर बेटी ला तोर हाथ में सौंपत हों त तोला का मस्ती आहे का रे? मस्ती आहे का रे? अभी जब तोला केहेंव जीवन साथी देथों, त हाँ केहे, चल, उठ, उठ, उठ एक बार, उठ, उठ। अभी तोला बार बार बरजे हों, बार बार समझाय हों कि तोला अइसन जीवन साथी देहूँ, केहेंव त हाँ केहे, अभी तो हो गे रे। नहीं माँ, एकर कोई गलती नहीं हे माँ, गलती तो मोर हे ना माँ, ते मोला सजा दे माँ। एकर गलती के वजह से ते आथस, सबसे ज्यादा प्राण नाशक तो ते हरस रे, तोर वजह से तो मोर ये हाल होना पड़त हे, समझे? चल उठ रे, उठ। नहीं माँ। खड़े हो। तोला जब बतायेंव मैं हा कि ये तोर जीवन साथी देथों, जिंदगी बना देहूँ रे, पैर के लंगड़ा, आँखी के अंधरा केहेंव त तोला मस्ती आथे का रे? नहीं माँ, मैं तो आँखी के अंधरा माँ, ओला का कहूँ, का कमाऊँ आँखी के अंधरा रहे चाहे कुछ भी रहे, ओकर बर तो मैं तोला सहारा देथों रे। चुपचाप खड़े रहिबे, सीधा खड़े रह इही करा। अभी अगर नाटक करे तो तोर खाल उधेड़ देहूँ, समझे? चल खड़े हो। भगवान भी अजीब रचना रचे हे तुँहर मन के जिंदगी ला। चल एकरा खड़े हो अउ सीधे तरीका खड़े रह, ज्यादा नाटक करे त कहूँ देखो देखबे। दे हाथ ला। देख रे सूरदास। हाँ माँ। अब अगर दोबारा छोड़े बेटा, इही दरवाजा के सामने गड्ढा कोड़वा के तुम दूनों झन के लाश ला जिंदा गड़वा देहूँ, समझे? नहीं माँ। चुपचाप खड़े रह, सीधा। तहूँ चुपचाप खड़े रहो, चल। आज तुँहर मन के जिंदगी बनाहूँ तो मैं हर, अब बिगाड़हूँ तो मैं हर। जब तक तुमन ला मैं दोनों झन ला एक गठित नहीं करहूँ अउ ये घर से बाहर नहीं निकालहूँ, तब तक के मोर भविष्य नहीं बने रे। मोर भविष्य ल बनाए बर तो तुमला घर से बाहर निकाले लगही। सीधा खड़े रह बे, हैं? चुपचाप खड़े रह अभी। चुपचाप खड़े रहो। ये देख सूरदास, हाँ, माँ। ये मामूली लोटा मत समझ बेटा, एमे कूट कूट के मोर आशीर्वाद भरे हे। ये तोर जिंदगी के कुआं हे, ये जिंदगी के कुआं ला भर, दुनिया में जाके भिक्षा मांग के भी जिंदगी कर, अउ भिक्षा मांग के कुआं ला भर, अउ ये जिंदगी ला तुम्हर बेड़ा पार लगाना हे रे, जा दुनिया में राज कर। रचना रचे हस कइसे विधाता, ये जग तोर पराया हे। तोर बनायल दुनिया मा, कहूँ धूप कहूँ छाया हे। कोनो ताना दे के सताथे, कोनो अनाथ कहिके, ए दुनिया म मोला संगी अंधरा कहिके रोवाथे। चल मुसाफिर चल कहीं, कोई ठिकाना ढूंढ ले, अपने जीना अपने मरना का बहाना ढूंढ। तुही मन तो दाई ददा, तुही भगवान हो। तुही मन तो दाई ददा, तुही भगवान हो। का? तोर बाबू सुनता देखा। सुनो, सुनो, सुनो। यहाँ का हे रे दादा? अभी ये दे हांका पारे के शुरू करेच नहीं हों, अउ ये रद्दा में दो झन रोवत बैठे हे। अब कोई भी रहा हे दादा, जाके पूछ लेना चाहिए कि मन रोवत हे त काबर रोवत हे, जाके पूछना चाहिए। यह तो सूरदास असन लगत हे, अंधवा टुरा। अब ये कोन खड़े हे रोवत हे? तेहा कोन हरस बेटी, काबर रोवत हस रे? हे भगवान, ये तो सरपंच के बेटी ज्योति असन लगत हे। उठ जा बेटी, काबर रोवत? अरे चुप हो जा बेटी, काबर रोवत हस तेला तो बता रे। मैं काला बतावं काका। अरे का होगे तेला बताबे कि बस रोवते रहबे रे। मोर मौसी भैया घर ले मार पीट के निकाल दिस काका। अरे ते ऐसे कैसे बात करत हस बेटी? तोर मौसी माँ ह तोला घर ले मार पीट के निकाले हे? हव काका। जब भी मैं तुंहर घर में आवत जावत रहेंव बेटी, तोला मस्त नहा के खवा के स्कूल भेजत रहिसे। जब मड़ई मेला जाहूं कहास, ओकर बर पैसा दे के तोला मेला घूमे बर भेजे बेटी। अब तैं कहत हस मोला मारपीट के घर ले निकाले हे करके। हाँ कका, चोरी के इल्जाम हे गा। अइसे का के चोरी करे बेटी, जेमे तोला मारपीट के घर ले निकाले हे? 10 लाख के चोरी के इल्जाम ले घर ले मारपीट के निकाल दे मोर कका गा। 10 लाख रुपया चोरी के इल्जाम लगा हे बेटी। हाँ कका, तें जानथस ना गा, मैं अइसन धंधा चोरी काम नइ करों कका। तें छोटे रहेस तब से मैं जानत हंव बेटी, तें हा चोरी नइ करस। अरे तें छोटे से रहेस, जब भी मैं गली वाले हांका पारे ल जात रहेंव बेटी, हाँ कका। चॉकलेट खाहूं, बिस्कुट खाहूं करके आस, मोर जेब ले 5 रुपया के अलावा एक पैसा ले ऊपर नइ निकालस बेटी। हाँ कका, मैं भी दसरा देखे जाहूं कका। हाँ। जा ना ज्योति, अलमारी खुल्ला हे वो, पैसा निकाल ले किहिस कका। हाँ। तहान मैं सिर्फ 500 ला निकाले रहेंव कका। सुनत हस बेटी, चल मैं तोला घर पहुंचा देथंव, तोर माँ से बात करहूं, तोर बाबूजी से बात करहूं। चल तोला बाइज्जत घर पहुंचात हंव बेटी। मैं दोबारा घर में नइ जांव कका। अइसे काबर नइ जास रे? मोर मौसी दाई ह एक ठन वचन दे हे कका। अइसे का वचन दे हे ते मैं घर नइ जांव कहत हस बेटी? ए ज्योति, अगर दोबारा भी घर में आबे ना, तोर मरे हुए माँ के पास आबे, तब आबे किहिस कका। अइसे ते काबर बोलत हस बेटी? अरे उठ जा रे। सुनत हस कका? हाँ। अगर मौसी माँ के अइसने प्यार रहितिस ना कका। हाँ। त मैं बाबूजी ला मौसी माँ मत मान के रहतेंव कका। यही बात ला तो मैं सरपंच भैया ला बार-बार समझा रहेंव ज्योति बेटी। लेकिन का करबे सरपंच भैया हा तोर मौसी माँ ला ला डरिस। ये बात बता बेटी, तुम्हारे यहाँ सरपंच भैया आ गे रे? नइ आय कका। अभी तक रायपुर से वापस नइ होय हे? नहीं कका। चल बेटी, तुम्हार घर में नइ जांव कहत हस, चल हमार घर में तोर काकी के साथ में रहो, जइसे तुम्हारे यहाँ सरपंच भैया आ जाही ना, तो फिर तोर बाबूजी तक तोला मुलाकात करवा देहूं बेटी। मैं के दिन ले रहूं कका, तुंहर कका? हाँ। सुनत हस कका, ये तो अंधरा मोर जीवन साथी हे गा। अरे ते कइसे पागल जइसे बात करत हस बेटी? ये आंखी के अंधवा अपन बित्ता भर पेट ला तो जिनगी नइ कर सके। ये हा तोर का जिंदगी ले संवारही रे बेटी? मैं एला छोड़ के नइ जा सकंव कका। ये गांव-गांव दर बदर भटकत रथे बेटी। अउ ते ये अंधवा ला जीवन साथी कहत हस? हव कका। ये अंधवा ला छोड़, मैं तोला चल बाइज्जत घर लेगत हंव बेटी। नहीं कका, जीहू ते संग में गा, मरहू ते संग में कका। अंधरा ला छोड़ के मैं नइ जा सकंव गा। अतना जिद काबर करत हस बेटी? अगर ये बात ह तोर बाबूजी ला पता चलही, त ओकर दिल म, ओकर आत्मा म कतना दुख पहुंचही बेटी। अरे एक बार तो मोर बात ला मान ले रे। नइ मानों कका, दूसरा बात रहतिस कका, त मैं मान लेतेंव गा। मैं एला छोड़ के नइ जा सकंव कका। सुनत हस बेटी, ते अंधवा ला नइ छोड़ंव कहत हस बेटी। तोर मौसी माँ ह एकर हाथ म तोर हाथ ला धरा के भेजे हे कहत हस बेटी। हव कका। ए सूरदास, उठ जा बेटा। सुनत हस ज्योति? हाँ, काका। अब एला तें अपन जीवन साथी कहत हस, तोर माँ ह एला सौंप दे हे कहत हस। ये आँखी के अंधवा हे बेटी। हाँ, काका। एकर आँखी के सहारा तें हरस बेटी, हाथ के लौड़ी तें हरस बेटी। हाँ, काका। अब एला चलाना रेंगाना सब तोर ऊपर हे बेटी। हाँ, काका। सुनत हस बेटी, ये अंधवा ला डॉक्टर करा लेगबे बेटी, अउ एकर आँखी के ऑपरेशन करवा लेबे। हाँ, काका। सुनत हस काका? हाँ बेटी। आज मोर दाई रहतिस काका। हाँ। ते मोर कर दिस सोला सिंगार गा। करबे भाई बेटी, अब होनी ला कोन टाल सकथे? ते छोटे से रहेस बेटी, तभे तोर माँ ह गुजर गे रे। देख ज्योति बेटी, एकर हाथ ला कभू मत छोड़बे बेटी, मोर आशीर्वाद सदा तुंहर साथ में रही बेटी। देख बेटा सूरदास। हाँ कका। जन्मों जन्म तक बेटा, यही तोर सहारा हे। एकर साथ ल कभू झन छोड़बे बेटा। नहीं कका। अउ जइसे तोर बाबूजी आही बेटी, वइसे मैं खबर ल पहुंचा देहूं बेटी। जल्दी से बता देबे ना कका। ये ले, ये ले। अब जइसे मैं बताहूं बेटी, डॉक्टर करा एला लेगबे, आंखी के ऑपरेशन करवाबे। अगर ये कम पड़त हे बेटी, मोर नाम ला बताबे, अउ डॉक्टर ह आंखी के ऑपरेशन ला कर देही बेटी। हव कका। ले धीरे धीरे लेगबे बेटी, ये आंखी के अंधवा हे, एकर तो सहारा बस तहीं हरस बेटी। कई दिन रही जवानी, एक दिन सियान होबे, ओ दिन मा तेहा बइहा परवार ठठा के रोबे। तेहा बइहा परवार ठठा के रोबे। कई दिन रही जवानी, कई दिन रही जवानी, एक दिन सियान होबे, ओ दिन मा तेहा बइहा तरवार ठठा के रोबे, ओ दिन मा तेहा बइहा तरवार ठठा के रोबे। चुप रे तेल अइसन तोर अंगहा दिखे चिकन, खाए हस कई चरबन, तेरी नजरी सरबन। तें करनी के फल ल पाबे, करनी के फल ल पाबे, ओ समाज ये संसार मा। ओ दिन मा तेहा बइहा तरवार ठठा के रोबे। ओ दिन मा तेहा बइहा तरवार ठठा के रोबे। ओ दिन मा तेहा बइहा तरवार ठठा के रोबे। ओ दिन मा तेहा बइहा तरवार ठठा के रोबे। काला बताओं वो, अब्बड़ खुशी हों, अब्बड़ खुश हों मैं आज दाई। अच्छा करेव आशीर्वाद देव ते, आज तुंहर आशीर्वाद मोला पूरत हे दाई। इही दिन ला मैं देखत रहेंव वो कि आज ये घर में मैं रानी बनहूं अउ राज करहूं कहिके। आज ये दे मोला वो दिन देखे ल मिले हे दाई। बड़ा सुघर अकन लागिस हे मोला घर ह आज वो। कइसे गा भइया? आय? गुटखा के का गा? पान बना के देते ते खातेंव। बने दिखत हो नहीं गा? का करबे गा? ये हा बने दिखत हे, ये गांव भर के डायन असन लगत हे। कोने गा? का कथे दाई? हमन सोचत हन अच्छा दिखत हन कहिके, आधे भइया मन कथे बने दिखत हस कहिके, आधे भौजी मन घला कथे बने दिखत हस कहिके। अब ये कोन ह कइसे गोलकरहा गोठियाथे दाई? आज ये दे इही दिन के मौका ल मेंहा देखत रहेंव कि कदे दिन मोला रानी बन के इहाँ राज करे मिले, अइसे कहिके दाई। सरपंच तो गे हे वहाँ दे 2 महीना के रायपुर ट्रेनिंग, अउ ये टूरी ला वो अंधवा के हाथ में धरा के भेज दे हों, अउ ये दे दाई, मैं ह इहाँ राज करत हों, भगवान कसम वो, अब्बड़ खुश हों। इही बात पे मस्त तुमन ला आज एक ठन भजन सुनात हंव वो दाई हो। सुनत रहू सब झन मस्त ताली पीट के गदगद होके तुमन ये गाना ल सुनहू रे। तो करम करी मेरी माला और गम की बदलियाँ छाई है। छाई है। तो करम करी मेरी माला और ये गम की बदलियाँ छाई है। बिगड़ी हमारो बना दो मालिक, जैसे लाखों की बिगड़ी बनाई। तोर चरण पखारी लेतेंव वो दाई, नदिया के धारी। चरण पखारी लेतेंव वो दाई, नदिया के धारी। तोर चरण पखारी लेतेंव दाई, नदिया किनारे। तोर चरण पखारी लेतेंव मैया, नदिया किनारे। तोर चरण पखारी लेतेंव दाई, नदिया के धारी। तोर चरण पखारी लेतेंव दाई, नदिया के धारी मा। तोर चरण पखारी लेतेंव दाई, नदिया किनारे। तोर चरण पखारी लेतेंव मैया, नदिया किनारे। नयन नील गंगा ये जल हे, नयन नील गंगा ये जल हे, पाँच रतन अटारी मा। तोर चरण पखारी लेतेंव मैया, नदिया किनारे। तोर चरण पखारी लेतेंव दाई, नदिया किनारे। तोर चरण पखारी लेतेंव मैया, नदिया किनारे। मस्त वो, बड़ा चुक ले लागिस हे दाई। ये दे वो, इही दिन के इंतजार करत रहेंव। मैं ह चश्मा लगाय हंव दाई, फेर अंधियार अंधियार दिखथे वो। मोला तुमन अंजोर में देखथो ते तुमला तो चक ले दिखत होही, मोला आरुग अंधियार अंधियार दिखथे। एक कन चश्मा ल ऊपर टांगहूं वो, ये दे, तब ये दे सब झन ला नजर भर देखे ल मिलिस हे दाई। ये दे अइसन देखबे त बने लागथे, देखे ते का देखे, छप्पर फाड़ के देखे। अब इही बात पे एक बार अउ। तोर चरण पखारी लेतेंव दाई, नदिया के धारी। तोर चरण पखारी लेतेंव दाई, नदिया के धारी। तोर चरण पखारी लेतेंव दाई, नदिया किनारे। तोर चरण पखारी लेतेंव मैया, नदिया किनारे। नयन नील गंगा ये जल हे। नयन नील गंगा ये जल हे, पाँच रतन अटारी मा। तोर चरण पखारी लेतेंव मैया, नदिया किनारे। तोर चरण पखारी लेतेंव मैया, नदिया किनारे। तोर चरण पखारी लेतेंव माई, नदिया किनारे।